एह् जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। कल असें कड़क मसाले आह्ली चाह् बनाई ही ते अज्ज माड़े चौंके च चटाकेदार प्हाड़ी चटनी ऐ बना दी, तिंबरू ते नारदाने दी। तिंबरुए दी चटनी बनाने आस्तै जेह्ड़ियां चीजां असेंगी चाहिदियां न, ओह् न तिंबरुए दे दाने, सैल्ला पूतना, सैल्लियां मर्चां, आंवला, गंढे दियां भूकां, सैल्ला ब्यून, नारदाना, धागे आह्ली मिश्री, अदरक, सौंचल लून, थोमै दी तुरी, गंढा ते कन्नै लून। सारें कोला पैह्लें तिंबरू पाया असें कुट्टने। तिंबरुए दा चरचरा जेहा सोआद होंदा काले मर्चें आंगर। प्हाड़ें च होंदे तिंबरुए दे बूह्टे। तिंबरुए दी दातन बी बड़ी शैल होंदी ऐ। ते एह् जेह्का डंडा में कुट्टा दी आं चटनी, एह् बी तिंबरुए दी लकड़ी दा गै डंडा ऐ। धनिया, मर्चां ते नारदाना असें पाई ओड़ेआ। नारदाना असें पैह्लें दा गै रक्खे दा हा सेड़ियै। जेह्की पैह्लें चटनी बनाई ही असें तिंबरुए दी, ओह्दे च असें किंबा दा खट्टा पाया हा ते अज्ज अस नारदाना पाइयै बना दे आं चटनी। तिंबरू करेआने आह्ली दकाना पर जां पंसारियें कोला बी थ्होई जंदा ऐ। अजकल ते आनलाइन बी मिली जंदा ऐ। ते चटनी जेह्ड़ी ऐ ना, एह् ते मिक्सी च बी कुटोई जंदी ऐ झटपट गै, पर जेह्ड़ी कुंडा डंडा चटनी कुट्टनी ना, ओह्दा सोआद गै बक्खरा होंदा ऐ। मिक्सी च चटनी कुट्टो ते ओह्दा मिंदा जेहा बनी जंदा, ते कुंडा डंडे दी चटनी जेह्ड़ी ऐ, इ'यां शैल रौंह्दी, इ'यां रेशेदार रौंह्दी, दानेदार बनदी चटनी बड़ी शैल। एह् हून नारदाना साढ़ा कटोई गेआ ऐ। हून अस एह्दे च बाकी चीजां बी बारी-बारी पांदे जन्ने आं। एह् होई गेआ सौंचल लून, थोम, अदरक ते कन्नै मिश्री बी पाई ओड़ी। ते एह् होई गेआ आमला। आमले कन्नै चटनी दा सोआद होर बी बधी जंदा। चटनी खाने दे बाद च बी आमले दा सोआद मुंहा च आंदा रौंह्दा। हून पूतना ते कन्नै भूकां। तिंबरू जेह्ड़ा ना, रक्त च निं ऐ, खून साफ करदा ते बीपी ते शुगर आह्लें आस्तै बी एह् चंगा होंदा। पर तसीर एह्दी गर्म होंदी ऐ ते गर्मियें दिनें इसी देहियें च पाइयै लोक खंदे। इसी कुट्टियै पांदे देहियें च। एह् आई गेआ साढ़ा गंढा। ते कन्नै लून। इक बारी कुट्टियै एह् चटनी लाई दी होऐ फ्रिज्जै च, ते हफ्ता भर मजे कन्नै बेहियै खंदे र'वो। असें ते चटनी कुट्टी ओड़ी, हून तुस केह् दिक्खा दे मड़ो? तुस बी चलो चौंके च, चटनी कुट्टो ते हफ्ता भर चटकारे लाई लाइयै खंदे र'वो। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।